चालूच। आज आपणे शंकर भोजा चव्हाणेरे गंगा पूजनेरे निमित्तेती। निमित्तेती आता भजन चालूच। वा, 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 वा। छेनी नी। भजनेर तथ्य, हाव। भजनेर वाक्य। वा। तथ्य वाक्य। हाव नी। शुद्ध बोलणो। एक नंबर। कारण आपणेन थोडीशेक वेळ मळीच। हाव। आपणेन तो आवाज साथ देनी का? हाव। पण ववडीर वात छ नी हो। हाव नी, हाव। नींद कोनी येती साथ देनेर, पुन्हा आवाज चलेगो। जाय दे। शेवटी शेवटी आवाज बचन रकाडू केला, पण पोरार माई जायर बादेर माई बोलच केला। हाव नी, हाव नी, हाव नी। जन आवाज चलेगो। हाव। तरी करताळी आपण बोलता बोलता अर्थेर अनर्थ वेजाय, बेठी हुई मंडळीन माफी मांगा, नतमस्तक होऊचू, तमार चरणे पर मातो मेलूचू। हाव नी, हाव नी। हा, धरती का तो तक तोल बता दे, पुरुष बता दे नारी का, शाबास। जीवन बता दे पानी का, वाह। बता दे शंकर का गुरु। हो। हा, आज गुरु पौर्णिमार निमित्तेती शाबास, शाबास। भजन छ। छ, छ, छ। भगवानेर भजन छ। हाव, हाव। करताळी केरच प्यारे भाइयो, हाव। कि भगवानेन बलावा। बलावा, बलावा। हा। हाव। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। सेवा हरी वाट जोवू तारी आजो आजो राम। सेवा हरी वाट जोवू तारी आजो आजो रे। ए तारे नामेती, ए नामेती मारू रा दुकारी कदा बेटो रे। वा भाई वा वा। बेटो रे सेवालाल हरी आजो आजो रे। आहा, हा। ए कवी बालक, बालक बोलू रे भजन बेटी मंडळीना। अरे भाई वा वा। मंडळीना माफी रा मांगाना आजो आजो रे। वा भाई वा भाई वा। ओ हो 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 हो। सेवा भाया जेर पुटेलार दारा, ओन कुणसी वातेरो डर छ रा। अन आई वाळो पुटेलार दारा, ओन कुणसी वातेरो। सेवा भाया पुटेलार दारा, ओन कुणसी वातेरो। ओ, कशाला जाता दूर? जवळच पंढरपूर। सेवा भाया जेर पुटेलार छ रे, ओन कुणसी वातेरो डर छ, कुणसी वातेरो? ओन कुणसी वातेर डर छेनी। चमकेर गरज छेनी। ए सेवा भाया जेर पुटेलार छ रे, ओन कुणसी, सेवा भाया जेर पुटेलार छ रे। सेवा नामेरी बोलो यावडिया। वत लागच नामेर गोडिया। अन सेवा पुटेलार छ रे ओन। मोतीवाळो पुटेलार छ रे ओन कुणसी वातेरो। ओ। करताळी केरच। हाव। म वर्षावरच म भजन बोलून मन कु वात जमेनी, पण वात समोर आ जाव। काय करायची? साधू म्हणावे कोणासी? हाव। नित्य भोगे, नित्य, नित्य ध्यान रे दो। शब्द नित्य भोगे परानारीसी, परा, पश्चिमा, मध्यमा, वैखरी। हाव। ये पाच नारी, पाच नारी। हाव। पाचीच्या पलंगी गेला आणि तो तिथे समावला। हाव। ये तो जबानेन पाळो। ओ, जबानेन पाळो तो हम। येन सदारो येन। जबानेन पाळो। आपणो मनक्या कोरो रो। फक्त जबानेन पाळो जेतालाल महाराज। आपण कोरे रे। हाव। तो वात करे रो। हाव। आपण वो माईती बीजा बीजा निकळ मेले जाणे। हाव नी। के माईती? वो यशने माहिती, हो। हर वाते माहिती। जना आपण कोरे रिया, जना आपण बोलताय। हो। रामराव बापू कोरो वेतो। कोरो, कोरो। सेवा भाया कोरो वेतो। हो, हो। कारण वो समाजेन उपदेश दिने, उपदेश। दिने। वो साधु वेगे, साधु। वेगे। पछ वो साधुर नाम छ। वो पाच लोकून वो भोगताणी ब्रह्मचारी रेगे। तुकाराम महाराज संसार करन सार किदो, ईश्वरसिंग बापू ऊच किदो। हावनी। पण वो न समाळा येन के ना। हाव। वही खरीन। हाव। जन वो जगेर माई सुरत सो तो किरेत बड़ी पंखी उड़ जाय। हाव। करताणी केरेचा प्यारे भाईयो, सेवा भाया जेर पुटेलार छ रे, वोन कुणसी वातेरो डर छ, वोन कुणसी वातेरो? डर हे जा। वोन एकांदी बंडा ले जान पटको, वोन मरण आयेनी, मरण। आये। ए सेवा भाया पुटेलार छ रे, वोन कुणसी वातेरो डर छ रे। सेवा भाया जेर पुटेलार छ रे। ए सेवा भायारी चावच रे साथ। कना जायेनी रे ओन रे मोत। बोल, बोल, बोल। मरच, मरच, मोत, मोत। वा, वा, वा। मोत अमर छ। जरूर छ। मोत अमर छ। अमर छ। म्हणून मोत कुणस आयेनी? कपटी के मन कपट बैठे, साधु के मुखी राम। गांडू भड़वा भाग चले, सुर के करी संग्राम। गोविंदा, गावडी चावट रे, अरे काय मन वाटाच भजन आवगे। हो। तू इपरणू कोनी, इपरेरो कोनी। कशेन इपरेर? बुजाडेर कोनी, इपरेर कोनी। हा, हा। चमकेरोच कोनी। इपरे के काय? हो। पछ ऊ गावडी एकांदी रेचन खांडे माई। हो। वन पछ लोणला घाल। हो। काई घाल वन? पायकुटी घाल। पायकुटी घाल। हो। वन जोड घाल द। जोड घाल द, वो जोडे सगट ले जाव छु। रेनी ऊ। रेनी। ऊ खांडेम रेनी, वन खांडेम रे सव छेनी। छेनी नी। पछ? हाव। अन ओर सारू, हाव। आपणेन तिन्ही वातेर, हा, गुरु परिचिती, शास्त्र परिचिती आणि आत्मा परिचिती। हाव। ये परिचिती एकांदी तरी चावच कन। चावच नी। जन बोलताय, आपणेन अधिकार छेनी बोलेरो। छेनी, छेनी। अधिकार छेनी बोलेरो। हाव। हा, जे लिदे अजमान, ओन अधिकार छ, आपणेन छेनी, आपणेन। छेनी। आपणेन कुणसीच परिचिती छेनी। छेनी। तो आपणेन आत बोल सकानी, बोल। सकानी। ए सेवा भाया जेर लार छ रे, वोन कुणसी वातेरो। सेवा भाया पुटेलार छ रे, वोन कुणसी वातेरो। ए कवि रे बालका केरो रसेना। बोल भाई बोल। हर घडी भजलो वोई रे नामेना। वाह भाई वाह। अन नीती नेम ओरे लार छ रे, वोन कुणसी। सेवा पुटेलार छ रे, वोन कुणसी वातेरो। ओ! करताणी ये जीवनेर माय आयचा, आचो काम करन जावा। आचो काम कर जावा। आचो काम कर जावा, नी तो लोक काई चलेगो तो ठीक ठाक काळो निकळगो करन टाळी वजाव छे ना। अवघी वात हुई। अवघी म्हणजे वात। हा, एक मनक्या। हाव। बुजाब्या सरीको र। बाप रे। ज्ञानी मनक्या। हाव। बुजाब्या सरीको र। अन छोरीन केलागो। काई को? कुणसी छोरीन केलागो? कुणसी? ए बाई। हाव। ए बेटा। हा, हा, हा। आंगेर एटाळीम जो, आंगेर एटाळीम काई चाडो देखन आजो। देखन आजो केलागो। पण आंगेर एटाळीर माई एक मनक्या मरमेलो, मोटो टांडो र। हाव नी। मरद्यार बादेर माई छोरी आन केलाग। काई केलाग? आन केलाग। बापू। बापू। हाव। ए नायक बापू। हाव। ए फुपा। हा, हा। केलागो, आंगेर केलागो, एक मनक्या मरगो। पछ बेटा, हाव। मनक्या मरगो काई वेगो? काई वेगो केलागो? पण वन सोरगेर जागा मळगी केलागो। बाप रे। छोरी केलाग, वन सोरगेर जागा मळगी। मळगी। कळणू भगवानेर तो लारेर एटाळी परबाती दी ओडी मरगो, सांजेनी ओडी मरगो। देख रे। जन उजी केलागो नायक। हाव। बेटा। बेटा। लारे टाळीम जान देख। लारे टाळीम जान देख काई वेगो। हाव, चलेगी छोरी। चलेगी न दिटी। हाव। देखली दिन वर। काई वेगो बेटा? हाव। एक डोकरा मरगोच। काई वेगोच पछ? उ केलागो नरकेम छ। काई वात छ केलागो? आंगेरो स्वर्गेम न लारेरो नरकेम। हानू कू वेरोच बेटा? हानू काई छ केलागो बेटा? कोनी। हाव। दादा, म केरी जकोच बरोबर छ। वात खर छ केलागो। म केरी जको बरोबर छ। बरोबर छ। तू आंगेरेन स्वर्ग केची, लारेरेन नरक केची। केची। काई कारण छ? काई छ? हा, वो डोकरा सारू लोक भारी जुर रेते। हावनी। भारी रोव रेते। कुकाई मरगो बापू। हाव। वर इशेर हमनेन मरण कानी आवगो। कानी आवगो। हा। हाव। हानू लोक केरते। अन लारा, लारा तो ठीक मरगे। ठीक मरगो करन टाळी ठोकरे रे। लोक काळो निकळगो। हाव। छोरी सगाई कोनी ये देतो तो। हा, भजनेम सुद्धा कोनी रेतो तो। चार मनक्या बेसगे, वो माई काहीतरी काढ नाक खुश। काढ, काढ। करन स्वर्ग आणि नरक आतच छ, पण कळणू लागच, कळणू लागेच। आचो रेणू लागच, आचो रेणू लागेच। करताळी भजन केरो, करताळी भजन केरो। शेप पाडी काळेरी उडे सजन भिया। शेप पाडी काळेरी उडे सजन भिया। वा भाई वा वा। ए, केरो कोई नी रो। छेनी जागे मारो, छेनी जागे बाप। चल माता के करो। तू तो पगे मारा, तू तो पगे मार। तार पगे ना लागिया बेड़िया सजन। तो पापड़ी काळेरी उडे। वा, वा, वा। ओ, जो आज हमार शंकररावेर नामेर आज रात्रभर नामघोष चालू छ। पछ वोन स्वर्ग मळो छ क नरक? हा। स्वर्ग मळगो। राईट, स्वर्ग मळो। हाव, ओर नामेर गजेर छ। अच्छा, अच्छा। ओर नामेर कीर्ती छ, नामेर अपार छ। हाव। करताळी जे मनक्या आचो रच, वा, वा, वो मनक्यार नाम निकळच, नाम निकळेच। करताळी भजन केरो, करताळी भजन केरो छ। पछ तो पापड़ी काळेरी उडे। तो पापड़ी काळेरी उडे। करताळी हमारा डोकरी एक गीतेर माई गीत केला। काई केला? एक डोकरी घटी पर गीत गाई। गाई रे गाई। भारी सुंदर गीत गाई। जना लकणो छेनी होत। कशेर काय अंश? काई दनेर लेंगी येती काई दन। हाव। धरती तो पर। हाव। अमर। हाव। छेई कोई धरती तो पर। जन वो डोकरी डोकरान आज कतराकी वर्षेर लेंगी छ। हाव नी। जन लकणो कोनी येतो, जंगलेम रेवाळ लोक, पण तर्क लगाडे वो। लगाडे, लगाडे। हा, गुरु कोनी किदे वो। कोनी। हा, पोती कोनी वाचे, हो। पोती सांभळे कोनी वो। कोनी। हा, पुराण कोनी सांभळे, हो। पण वो लोक धरती तो पर। हो। अमर छेनी कोई। कोई छे, कोई छे। आता अमर कोई रेवाळ छेनी। छेनी, छेनी। एक दन उठन जावाचा, उठन। रज तमस सतव तीन गुण पाहिया। रज तमस सतव तीन गुण पाहिया। रज तमस सतव तीन गुण पाहिया। वा भाई वा भाई वा। रज तमस सतव तीन गुण पाहिया। ये माये देवा कुण घालो पाहिया। वा भाई वा भाई बोल। जीवे माई जीवा कुण घालो पाहिया। रज तमस सतव तीन गुण पाहिया। हा, हा, हा। रज तमस सतव तीन गुण पाहिया। जीवे माई जीवा हरी घालो पाहिया। वा, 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 वा। जीवे माई जीवा हरी घालो पाहिया। रज तमस सतव तीन गुण पाहिया। रज तमस सतव तीन गुण पाहिया। वाळे माई वाळा कुणा भेळो पाहिया। वाळे माई वाळा कुणा भेळो पाहिया। रज तमस सतव तीन गुण पाहिया। हा, हा, वाळे माई वाळ। वा भाई वा। वाळे दी वाळ छ। वाळे माई वाळा हरी भेळो पाहिया। वा भाई वा भाई बोल। वाळे माई वाळा हरी भेळो पाहिया। रज तमस सतव तीन गुण पाहिया। वा वा। रज तमस सतव तीन गुण पाहिया। तेजे रे माई तेजा कुळा भेळो बाईया। बोल भाई बोल। तेजे माई तेजा कुळा भेळो बाईया। ती तेज, ती तेज। तेजे माई तेजा हरी भेळो बाईया। बाबा। तेजे माई तेजा हरी भेळो बाईया। आकाशे माई आकाश कुळा घालो बाईया। वा भाई, वा भाई, बोल। दी आकाश दी। वा। आकाशे माई आकाश कुळा घालो बाईया। बीज कत्ती लाय, बीज देखो। बीजे। आहा। वाळे माई वाळा। आकाशे माई आकाश हरी भेळो बाईया। आकाशे माई आकाश हरी भेळो बाईया। अरे वा जोडी। बोल, बोल। पुराती मा पुराती कुळा भेळो बाईया। बोल, बोल। पुराती मा पुराती कुळा भेळो बाईया। आहा। पुराती मा पुराती हरी भेळो बाईया। पुराती मा पुराती हरी भेळो बाईया। वा भाई वा, वा, वा। आकाश दीच, पुरती दीच। पण मन टाइम रे तो कदे वातो। हो, हो, हो। हा। बाकीर भजन्यान एंडे कोणी समजलो? भजन्यान बाकीर, भजन्यान एंडो कोणी समजलो? हा, भजन्या म्हणजे से सारखेच रच। कमी जास्त एखादीन जास्त आतोय, एखादीन कमी आतोय। पण समजेर कोणी आता वो वाते वापरेर छेनी। आता आहे ते दुःख भांडवली, आपण दुःखी सर्वायचा। जीवन चैत्र भजन बोलेरो, जीवनेम कु वागेरो, व्यसन मुक्ती बोलेरो, हुंडा बळे बोलेरो, समाज प्रबोधन करेरो, काई आपणेन कुछ समजातो समाजेन, हा, ऊ बोलेरो। अतरा बोलतानी मारे पुरता टाइम समाप्त वेगो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवा।